अगर आप चाहते हैं कि आरएस फिल्म्स कंपनी का ऑडियो वीडियो जल्द पहुंचे, तो आप चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे का हो हमार मुन्नी? का हो? अरे अपना मेकअप सर श्रृंगार करके केने बिजली जोड़ी दुआ। तोहरा के पता बा जुगेल परसोई नौवा टोला कन्हरा सबका के अपना मुट्ठी में कइले बानी। अब ओकरो के करे के बा। तोहरा के ना समझ में आई। कवना साबुन से नहालू करे का ऊपर आ जालू करे का तेरी देन जालू जुगैला परसोई में रोजे भेटालू करे का ऊपर आ जालू करे का सुखरा जालू कवना साबुन से नहालू करे का बड़ा जालू करे का बड़ा जालू। भइल बाटे हला जलू तुझर कटिया में ननहरी में मन में बसा के कहीं तेन के फंसा के छिपवलू ओढ़निया में समझलू। चलो बसुआ के उमरिया लागे निक गोरिया ए जान जवनिया में सागर दह गाड़ा पाता संगे बेलगाड़ी में तू बैलू तू धसलू ना कहब जुगल में भेटालू करे का ऊपर जालू करे का तेरी देन जालू कवना साबुन से नहालू करे का ऊपर जालू करे का तेरी देन जालू। प्यार होई गाँव बीचे कन्हरा के नगरिया में तोहरा हो ओठवा के ललिया नवा टोला काटी गलिया मजा आई भोरा हरिया में गरी के सर हो सिंगार लेबू हमनी के जान कुंवर कन्हरी कवन के व्यास जी पे भइलू दीवाना जानता सब जमाना काहे डर पावे लो श्री राम चौबे से लजालू करे का ऊपर जालू करे का तेरी देन जालू कवना साबुन से नहालू करे का रावश गंजी जालू।